हाँ, संगवारी हो, बहुत ज्यादा कलिंदर खवई हो गे, काबर कि देखो, इतना ज्यादा कलिंदर खान और कलिंदर खावत देख के हाथ चिड़िया आ गे ना जी। हाथ गिरिस हाबे ऊपर तनी। ये देखो चिड़िया गिरे हे संगवारी हो। ये कुछ लगत का राधा ये ला? हाँ, ओकर गोड़ ह तो पूरा उघार कोनो नहीं। गिर के टूट गे का कहथन पैर ह ना? हाँ। पानी वानी पिला देथन नहीं। हम तो क्या पिया के पिया हो? नहीं रे, बेचारा एकदम पैर टूट गे संगवारी हो। दे पेड़ के ऊपर से गिरिस हाबे, ये दे चिड़िया ह, ये दे। दे दे रे, कुछ खाही तो रे। ये लगा। मोर डर लागत हे। एला ना रे, ओकर मुड़ी देखने नहीं कर, हाँ, ओकर मुड़ी हवाई हो गे हे जी। गोड़ है, दिख, दिख, गोड़ हवाई हो गे हे, बाकी लगा। मतलब पैर हा। पियत हे पानी? नहीं। छोड़ दे। एकर मत कर, लइका वइका मन कोई खूंद वूंद दिही। लियो, ले लेके तो से। अबे, छोल काबर नहीं राखो जी? पानी पियत ना? हाँ। संगवारी हो, देखो ये दे। बने निहार दे रे ना। पानी के डब्बा ल निहार तब पीही। मुड़ी टेड़गा हो गे। ओकर मुड़ी रे गिर के टेड़गा हो गे हे। हाँ, ओकरे बर तो हाँ, ऐसे ऊपर ले गिरिस हे तबे तर। संगवारी हो, देखो ये चिड़िया ह गिर के पूरा सर ह टेड़गा हो गे हे। हाँ, जाओ, दूर में छोड़ के आओ, ला जाओ, उड़ाही दूर में छोड़ के आओ। एकरा कोई खूंद वूंद दिही, जाओ, जाओ दूर में। चिड़िया ला जीवन दान दे दो रे लइका हो। हाँ, जा। ओ तरफ छोड़ के आओ, ओ तरफ, ओ तरफ। दीदी के बाद संगवारी हो, आज हमार वीडियो में बाद में लेकिन हुआ। हाँ, भी बोला तो नहा ले। बोले नहा के। या, बे, ना रे, कर। हाँ, हाँ। बंद कर दो। चलन देना। हाँ, कहाँ जाएगा रे तू? कहाँ जाएगा? मुँह बाद में डालना। कहाँ जाएगा? कहाँ जाएगा? कहाँ जाएगा? बने पर्रा देखत हे, लेकिन बाधा भी है ना। एक घाव दे, एक घाव दे। ठीक है सर, एक घाव दे। एला, वो कल एक बांध रहा खिड़की में, कुछ खिड़की खोल के है ना, वहाँ का वो करा। ये देख, ये देख, देख। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ ना कुछ। गदगद। आ, देख, बारे छाप के दे। छाप। लियो लिली, नाश्ता में काय मिले हे? दिखाओ, चलो अपन चेहरा ल दिखाओ। दूध रोटी, दूध रोटी मिले हे नाश्ता में ना जी। लियो लिली ला हाय बोलो। लियो लिली ला कहाथों हाय बोलो कहिके। खाए में मगन हे, हाय काला बोले। पाके नहीं लियो हे। हाँ, वो तोरे चे गंगा। चल। संगवारी हो, देखो का भाजी के फूल के सब्जी बनत हे। ये देखो मस्त, ये देखो गुच्छा वाला दिखावत हूँ, अभी ला हूँ खरीद के ला। देखो आप मन एला काय कथो तेला कमेंट में बताहू। एकर नाम ला नहीं बतात हूँ मैं हा, का सब्जी बना ऐसे फूल ला, तो आप मन एला बताहू का सब्जी फूल बनात तेला। सॉरी, का सब्जी बोलत हूँ, मतलब का फूल के सब्जी बनाहूँ तेला बताहू कमेंट में। देखा मस्त अभी ये दे बहुत सारा, एला निमारे में थोड़ा सा लेट लगथे संगवारी, पर मैं ऐसे ऐसे कर देती हूँ। ये देखो एकदम आसान तरीका, ये देखो आप मन ला दिखावत हूँ जल्दी जल्दी झड़ा के। ये देखो ऐसे दिखिस ना गुड़िया रानी। हो देखो, ये दे पूरा डंठल ला फेंक चुके हंव, ये दे डंठल ला फेंके हंव, ये दे, तेकर बाद ज्यादा अच्छा दिखत हे। अब देखो का भाजी हर, का भाजी फूल हरे तेला आप मन काबर कि वो डंठल में रहिस त आप मन ला पहचान नहीं आत रहिस होही। अभी देखो बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो चलो आप मन बनाते हो कि नहीं, तो मैं बनात हूँ, फिर आप मन दिखाहूँ। तो दाना दाना अलग अलग कर लेता हूँ। चलो फिर। संगवारी हो, एमा का का फोरन देथे तेला आप मन ला बतात, मैं बनात हूँ, इसने बतात हूँ भाई। मैं यहाँ नहीं बनात हूँ, तेला नहीं जानूँ, अलग अलग प्रकार से सब बनाथे। मैं एमा देखो प्याज देथों अउ हरी मिर्चा देहूँ, ये भी दिखा देथों आप मन ला, ये प्याज देहूँ भाई, ये दे हरा। संगवारी हो, पहले तेल ला डालबो। तेल ला थोकन ज्यादा डाले हूँ, काबर कि मोला ज्यादा पसंद। तेल ला अच्छा डालबे त अच्छा लगथे। अउ हरे सामान जो डालहूँ ओहा, देखो मिर्च सूखा वाला, अउ हरे प्याज, हरे टमाटर। तो अपन एमे सरसों डालना चाहते हो, सरसों डाल सकते हो, काबर कि ये खट्टा बनाथे। अउ एमे अपन, अउ का बोलथे, इमली डालथे, आमा खोइला डालथे, अउ दही मही भी डालथे। लेकिन मैं दही मही इमली विमली कुछ नहीं डालूँ, सिर्फ टमाटर में ही बनाहूँ। काबर कि मोर बच्चा मन टमाटर में ही खाथे। तो चलो, थोड़ा सा सरसों भी ले दूँ। ये देखो, हाँ, थोड़ा सा लेना है सरसों। लहसुन, प्याज, टमाटर। तो बिना खट्टा बनाहूँ, टमाटर में थोड़ा बहुत सारा टमाटर लगथे, थोड़ा से डाले बर देखो। चलो फिर थोड़ा से हल्दी डाले पड़ही अभी। और हल्का से बहुत कम मात्रा में मिर्ची। संगवारी हो, फाइनली देखो मोर बोहार फूल के सब्जी बन चुके हे। ये बहुत सुंदर तरीका से दिखत होही, काबर कि मैं ज़्यादा रसा वगैरह नहीं रखों संगवारी, मस्त एकदम सूखा टाइप के रखों, मोला ज़्यादा अच्छा लगथे, बहुत ज़्यादा वेस्ट। मोर बेटी खो के दिखावत हे, देखो ये एकदम। फिर चलो, एमन ला देवत हूँ सब्जी खाना, काबर कि सबला बहुत ज़्यादा बेसब्री से इंतजार है बोहार फूल के सब्जी। तो संगवारी